बलौदाबाजार सिमगा के ग्राम कामता म लगइया फैक्ट्री के विरोध म सर्वदलीय मंच अउ ग्रामीण मन के अहम बैठक होइस। ग्रामीण अउ सर्वदलीय मंच के सदस्य मन बैठक म निर्णय ले गइस के कोनो भी सूरत म फैक्ट्री लगन नइ देवन। सर्वदलीय मंच के सदस्य बसंत आडिल बताइस के 4 अगस्त के ग्राम कामता म जन सुनवाई होवइया हे। शैली भाटिया बताइस के ग्रामीण अउ सर्वदलीय मंच के सब्बो सदस्य मन कुछ दिन बाद बलौदाबाजार कलेक्टर ले मुलाकात करे जाही अउ जन सुनवाई रद्द करे के अपील करे जाही। सर्वदलीय मंच के सदस्य अउ आसपास के ग्रामीण मिलके उग्र आंदोलन करही। ग्रामीण मन बताइस के पंचायत ह चोरी चुपके कुछ रुपया के लालच म आके एनओसी दे दिए हे। बुजुर्ग महिला मन बताइस के एनओसी दिलवाए म कुछ नेता मन के हाथ हे। यहाँ के सरपंच और सचिव लोग मिलकर यहाँ एनओसी दिए हुए हैं जीओएस इस्पात संयंत्र को, और गांव वालों का कहना है कि हमें एनओसी का पता नहीं है। और इस मामले को लेकर आज पूरे गांव वाले इकट्ठे हुए हैं और आने वाली जो कंपनी है उसका भरपूर विरोध करते हुए आगे जो एनओसी दिए हुए हैं उसको रद्द करने की मांग शासन से कर रहे हैं। और इसके लिए एसडीएम साहब और कलेक्टर साहब के पास जाकर अपनी बात रखेंगे और यहाँ किसी भी प्रकार की इस्पात संयंत्र को हम खुलने नहीं देंगे, ऐसा संकल्पबद्ध हो गए हैं। आज कामता में जो खुलने वाली कंपनी है, जिसका एनओसी दे दिया गया है पंचायत के द्वारा, उसके विरोध में बैठक हुई। गांव के लोगों में काफ़ी आक्रोश है और सर्वदलीय मंच ने भी आके गांव वालों से बातचीत की और सर्वदलीय मंच ने भरोसा दिलाया है कि गांव के साथ कंधे से कंधा मिला के वो इस कंपनी का विरोध करेंगे। और गांव की महिलाएं, युवा संगठन, बुजुर्ग, सभी लोग एक सूत्र में ये कह रहे हैं कि चाहे कुछ भी हो जाए, हम गांव में कंपनी नहीं खुलने देंगे। और आगामी समय में चरणबद्ध तरीके से गांव वालों की इस बात को शासन प्रशासन तक पहुंचा दिया जाएगा। अउ ग्राम सभा में आए ना, तब 40 से 50 आदमी देखे हंव, ज़्यादा नहीं देखे हंव। आज के तारीख में 150 आदमी के एनओसी दे हे, त एकर लिए मोर विरोध हे। विरोध तो पहले से कर चुके मैं, जब दस्तखत नहीं करे तेन में। त ये कंपनी खुले से बहुत हानिकारक हे, हमार लोग लइका में बहुत प्रभाव पड़ी। तब सब्बे दाई ददा भाई मन ला मैं नमन करत हूँ कि मोर गांव में कंपनी मत खुले। हमला भेदभाव के जरूरत नहीं है। पंच सरपंच सब मिल के एकर विरोध ल करबो।